पानी पिए चंदा तोर चंदैनी मुँह लुकाए, गोरी सूरज के छाती जाने राधा घुमाही दे मोला मया के मधुबन मा। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम जोहार पहुना म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आप मन देखत हो लगातार हमर जोन जोहार पहुना कार्यक्रम हे, वो ह चलत हाबे। और जोहार पहुना कार्यक्रम में नवा नवा पहुना आथे। और आज हमर पहुना हे काजल श्रीवास, जेन बहुत बढ़िया कलाकार हे, टिकटॉक में एकर करोड़ों हिट्स जाथे, अइसन जेन काजल श्रीवास हे हमर बीच आए हाबे। तो काजल, सबले पहिली आपके स्वागत हे, अभिनंदन हे, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत सब झन ला। मोला ये बताओ कि ये कैसे ढंग से आपके कला जीवन के शुरुआत होइस? बचपन में कैसे ढंग से आपके बीतिस हाबे? मोर बचपन में मोला कोई आइडिया नहीं रहिस कि हम जब युवा बनबो, त हमर बीच कुछ अइसन टाइप के एप्लीकेशन आही। मैं अपन इंजीनियरिंग के सेकंड सेमेस्टर में रहे हूँ, थर्ड सेमेस्टर में। तो मोला ये ऐप के बारे में जानकारी होइस हे। तो पहले तो मैं सिर्फ देखत रहे हूँ, तो फिर मैं भी अपन फ़ोन में इंस्टॉल करे हूँ, देखे हूँ, बनाए के कोशिश करे हूँ। फिर 1 महीना, 1 से 2 महीना लगभग मैं प्राइवेसी में काम करूँ, मतलब सिर्फ वीडियो बनाओ और अपने घर के मन ला दिखाओ या व्हाट्सएप में लगाओ, बस इतना ही रहिस हे। फिर मोर जो मन आसपास के मन रहिस हे, मोर दोस्त हो गए, मोर फैमिली वाले मन, ओमन मोला बोलिस हे कि प्रयास करो कि मतलब डाले के, तुम अच्छा कर सकथो, अच्छा करथो। तो फिर मैं धीरे से ओला डाले हूँ। फिर डालत डालत एक वीडियो गइस, दो वीडियो गइस, तो जनता मन बहुत पसंद करिस हे। तो जैसे जैसे पसंद करिस, तो मोर उत्साह अउ जागत गइस ओमे। तो मोर अउ बनाए के चाह होइस हे, तो फिर मोर फैमिली, मोर फ्रेंड सब मन मोर सपोर्ट करिस हे। तो मैं बना हूँ, भाई मन ज़्यादा सपोर्ट करिस हे, काबर कि वही मन ह फोन, कैमरा, तो ओकर मन के कारण मैं बहुत अच्छा से एक्सप्रेस कर पाहूँ अपन आप मन ला। अउ मैं 2019 के अप्रैल में मैं बनाए के चालू करे हूँ और आज मोला 1 साल और 2-3 महीना एक्स्ट्रा हो गए बनाए। बहुत बहुत बधाई हो। हमर दर्शक मन अक्सर, हाँ, हमर बीच में कोई भी कलाकार आथे, कोई भी पहुना आथे, ओकर थोड़ा से पारिवारिक पृष्ठभूमि जानना चाहथे, जन्म स्थान जानना चाहथे, शिक्षा जानना चाहथे, ओकर बाद हम गोठ ल आगू ले जाबो। हाँ। ये बारे में थोड़ा से गोठियाओ। अच्छा, तो मैं बेसिकली भिलाई के रहइया हरौं। मोर गांव राजनांदगांव से 15 किलोमीटर आगे हे, लेकिन हमन भिलाई में रहथन और मैं अपन नानी नाना के यहाँ रहथौं। बचपन से पले बड़े हूँ, मोर नानी नाना ही मोर परवरिश करे हे। और मोर मम्मी पापा मन के घर थोड़ा मरोदा में हे। और मैं यहाँ नर्सरी से पढ़ाई करत हूँ। नर्सरी से 12वीं तक मैं मैत्री विद्या निकेतन रिसाली सेक्टर में वहाँ पढ़ाई करे हूँ। ओकर बाद मैं डिप्लोमा इंजीनियरिंग के छात्र हूँ, गवर्नमेंट कॉलेज रायपुर में ही पढ़त हूँ। हाँ, ओकर बाद अभी टिकटॉक ही चलत हे, अभी मोर पढ़ाई चलते ही हे। अभी फाइनल ईयर हे। अच्छा, फाइनल ईयर के पढ़ाई, हाँ, चलत हावे। तो माता पिता के कैसे सहयोग रथे एमा? मोर माता पिता मोर चेहरा के खुशी में ही अपन खुशी ढूंढथे। ओमन ला इंतजार रहथे कि मैं कब वीडियो टिकटॉक में डालूं और एक दिन एक वीडियो ला मन कम से कम 10 से 15 बार देख के अपन टाइम मतलब हर तरह से परिवार के सपोर्ट हावे। हाँ। का ये ह ग्लैमर जगत हरे? ग्लैमर के क्षेत्र में अक्सर जब लड़की आथे तो बहुत अकन बाधा आथे, बहुत मनाही होथे। हाँ। अइसन कुछ होए तोर संग? पहले तो उतना ज़्यादा सपोर्ट नहीं रहिस हे। पहले रहे कि ये सब नहीं करो, पढ़ाई में ध्यान दो, ये वो। लेकिन हम, मम्मी मन का चाहथे, मम्मी पापा मन, कि हमर बेटा बेटी एक अच्छे पड़ाव में जाए, गलत राह में मत जाए। तो ओकर मन के भी मान ला रखो। ओमन बोलत हे कि पढ़ाई करो, यहाँ जाओ, वहाँ जाओ, ओकर हिसाब से चलो, त उहू मन हमर मन के साथ दी। हमन ओला प्रूव करेन कि नहीं, ये सब चीज ऐसे नहीं है, अपन टैलेंट है। और टिकटॉक एक ऐसे प्लेटफॉर्म हरे जो अपन फैमिली के साथ, बच्चे के साथ, कहीं भी, मतलब कोई ओकर पैसा लगना नहीं है, कोई कैमरा ये वो नहीं, अपन दम में ही अपन टैलेंट ला उछाल सकथे, दिखा सकथे। और छत्तीसगढ़ के युवा मन, मतलब टिकटॉक जब से आए है तब से ये पता चलिस हे कि टिकटॉक में युवा मन के अंदर इतना टैलेंट है कि जो उभर के आथे, हर एक घर में एक टैलेंट दिखथे। और एक ऐसे ऐप है जो पूरा अपन फैमिली के साथ मिलकर बना सकथे, तो ओमे कोई दिक्कत नहीं है। टिकटॉक करे के बाद में टिकटॉक में बहुत हिट्स आइस। हाँ। दर्जनों फिल्म में के जोन गाना है ओला प्रमोशन भी करेस। काफी लोकप्रिय हो गेस। हाँ। बहुत प्रशंसक आपके होइस, है ना? तो ये टिकटॉक से कला जगत में आगू बढ़े बर कुछ हेल्प मिलिस? पहले जैसे तो एल्बम है, फिल्म है। पहले तो जनता मोला बहुत बहुत सपोर्ट करिस, बहुत प्यार दिस हे। ओकरे प्यार और सपोर्ट की वजह से मैं आज अतना, आप मन ह जानत हो मोला। अब आप मन ही नहीं जानते तो मैं यहाँ नहीं होतेंव। तो टिकटॉक ही मोला एक पहचान दिलाइस हे और मोर अउ कोई सोर्स नहीं रहिस हे। मैं अपन खुदे मोबाइल में वीडियो बना के अपन अतना जगह पहचान बनाए हूँ कि मोला बड़े बड़े सुपरस्टार अनुज शर्मा और मन कुरैशी जैसे साथ में पहला एल्बम सीधा डेब्यू करे बर उकरे मन के साथ मिलिस हे। वो बहुत बड़े भाग्यशाली के बात है। बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। बहुत आगे बढ़ो। और हम तो चाहथन कि जोन वास्तविक कला जगत है, जैसे एल्बम है, फिल्म है, एमा एक अभिनय करइया के रूप में आप एक पहचान बनाओ। तो ये जोन प्लेटफॉर्म है, अभी अपन वर्तमान में एक चीज देखत हन कि पूरा देश हा अभी चीन के विरोध करत हावे, और चीन से ही ये टिकटॉक आए है। तो आपके का विचार है एमा? ये बहुत बड़ी बात हरे, बहुत बड़े विषय हरे या। देखो, एमे सोच समझ के हमन ला पड़ाव रखे लगही। काबर? सिर्फ हमन एक ठोक ऐप ला काबर देखबो? अगर विरोध करना ही है, तो वो सारे चीज के करो ना, जो सारा चीज चीन से आए। हम लैपटॉप चलात हूँ, मैं मोबाइल चलात हूँ, जहाँ तक कि कैमरा के, मतलब, बहुत सारे ऐसे चीज है जो चीन के ही रिलेट होए। तो एक ऐप ला इंस्टॉल करे से कुछ नहीं हो सके। अगर बंद करना ही तो इंडिया के 60-70% जो चीज है, ओला भी बंद करे पड़ही। तो ऐसे हमन डायरेक्टली फैसला नहीं ले सकन। और टिकटॉक अभी कोविड में भी बहुत बड़े हाथ है टिकटॉक के सहयोग में। तो ये सब फैसला ला अभी देख के करे पड़ही। लेकिन मैं अपन शहीद जवान बर भी बहुत दुखी हूँ। और मैं कल वीडियो भी बनाए रहे हूँ अपन शहीद जवान मन ला नमन करते हुए। और ये बात से मोला बहुत दुख है। नहीं, तो मोला देखो, कल तक के बात अलग रहिस हे भाई। कल तक हम चीन के सामान के उपयोग करेन, चीन के साथ हमर बढ़िया अलग अपन संबंध रहिस हे। लेकिन आज जेन ढंग से परिस्थिति निर्मित होथे, भविष्य में जोन परिस्थिति निर्मित होही, अब मान लो जाए हमर देश के तरफ ले ही टिकटॉक ला बैन लगा दिस, बंद कर दिस, तो अउ कुछ अवसर दिखथे ये कलाकार मन ला? टिकटॉक जैसे बंद हो गए, एक शानदार मंच है, ये बंद हो गए, काबर कि देश विरोधी है, तो फिर बंद कर, मान लो जाए कर देन। अब बंद हो गए तो फिर ऐसे अउ का अवसर दिखथे टिकटॉक के बाद, या का अपेक्षा हवे टिकटॉक के जगह में कुछ अउ सरकार हमला दे, ऐसे कुछ बात हवे मन में? मोर ख्याल से तो इंडिया में, भारत में टिकटॉक ला रिप्लेस करके, हाँ, बनाना चाहिए दूसर ऐप, जेला हमन पूरा भारतवासी मन ओला यूज कर सकन और ओमे अपन पहचान बना सकन। ये चीज आना चाहिए मोर ख्याल से। मैं सोचथों कि मैं तो भारत देश के साथ हूँ। वो जो निर्णय ली हमर भारत देश के लिए, वो अच्छा रही और मैं ओकर साथ हूँ। हाँ, बेशक हम टिकटॉक डिलीट कर देबो, लेकिन हमन चाहतन कि हमन ला एक प्लेटफॉर्म मिले, हमर भारत देश में भी एक ऐसे ऐप बने जो में हर कलाकार अपन प्लेटफॉर्म बना सके और वो फिर स्थायी रहे। तो देखथन का होथे। मतलब एक तरह से हमर लोक कला के क्षेत्र में हो, चाहे फिर हमर कलाकार मन के लिए कुछ नवा जिनिस हमर देश कोति लाए कि हमला दूसर के मुंह ताके मत पड़े अउ कोनो प्रकार के ये मत रहे। तो जो देश के विरोध है, वो हमर विरोध है। हाँ। तो ये तरह से जोन भी बात हवे, आज के युवा मन ला का कहिहू आप? मैं हमर युवा संगवारी मन ला ये कहना चाहत हूँ कि हाँ, बेशक टिकटॉक बनाओ, वीडियोस बनाओ, अपन टैलेंट ला बाहर लाओ, लेकिन वही तो हर चीज नहीं दे सके ना। हर चीज, हर झन ला तो खाना पीना नहीं मिल सके ना। तो अपन, जैसे कि मैं अपन पढ़ाई भी जारी रखे हूँ, मैं भी फाइनल ईयर में हूँ, मोर डिप्लोमा आज ही तो अपन अपन काम में आगे बढ़ना है, अपन पढ़ाई करत हो तो ओला आगे करो और बरकरार करो। मम्मी पापा घर में जो भी ओमन ला खुश रखो, ताकि ओमन भी हमन के साथ दे सके, सब युवा के साथ दे सके। और बेशक अपन टैलेंट ला दर्शाओ और पब्लिक में अपन प्यार बिखेरो। मैं यही कहना चाहता हूँ, और खूब मेहनत करो। हर कलाकार के अपन एक ड्रीम होथे, एक सपना होथे। भाई, कोनो भी मंच से आप शुरू होए हो, का सपना हावे अभिनय के क्षेत्र में आगू बढ़े के? मोर का सपना हवे? मैं तो कभी नहीं सोचे रहूँ कि मैं इस टाइप के मोला पहचान मिल जी, प्लेटफॉर्म मिल जी करके। ये सब मोर पब्लिक, मोर फैंस मन के सपोर्ट और मया दुलार हरे, जेकर वजह से मैं अपन जो ना चाहत रहूँ, ओला भी करे हूँ और आगे भी बेशक करना चाहूँ इस चीज़ ला मैं, और अपन बैक लाइफ में भी आगे बढ़ना चाहूँ। मान लो, जब पिक्चर में हीरोइन बने का ऑफर आ गे, तब कैसे करबे? मोला आ हे, जैसे कि दिलीप जी हा मोला कई बार बोले हेवे, लेकिन मैं हा अभी मोर पढ़ाई के चलत रहिसे, तो मैं ओला स्टॉप नहीं करना चाहत रहूँ, तो मैं ओला डिले कर, होल्ड करके रख दे रहूँ। तो भविष्य में अभिनेत्री बने की इच्छा हवे, बनना ही है, फिल्म में स्टार बनना है? देखते। नहीं, मतलब एक तरह से एक जो मन में बात रहिथे कि भाई अब कोई भी मंच के माध्यम से जब आगे बढ़े हवस, हाँ, तो ओकर तो एक लक्ष्य होथे ना। हाँ। तो वो लक्ष्य के पूर्ति करे बर हमला तो आगू बढ़े ल पड़ही। तो ऐसे कुछ हवे ड्रीम कि हमर पब्लिक मन जाने कि भविष्य में काजल श्रीवास के रूप में एक हीरोइन हमर छत्तीसगढ़ ला मिलत है, छत्तीसगढ़ी इंडस्ट्री मिलत है, ऐसे कुछ बात हुई तो हमर पब्लिक से आप शेयर कर सकत हो। लगभग पब्लिक मन तो जानथे ही, मतलब जितना झन मन टिकटॉक और सीजी फिल्म जो गाना है, ओमन ला देखथे, सब झन मन ला पता है मोर नाम, मतलब मैं कहाँ से हूँ। तो भविष्य में अगर होई तो ठीक है, देखबो, कोशिश करबो। अच्छा, तो हमर चैनल के बारे में आपके का विचार है? मैं पूरा चैनल ला यही करके आहूँ, मतलब देखे हूँ, बहुत बढ़िया चैनल है और आप मन अच्छा अच्छा पहुना मन ला लाथो और उकर मन के बात ला आगे रखथो। और मैं तो बहुत अच्छा लगथे मोला आपसे बात करके और आप सबो झन के, तो धन्यवाद आप सबो झन ला मोला यहाँ पे बुलाए हो। तो भाई, आप हमर जोहार पहुना कार्यक्रम में आए हो, अपन कीमती समय निकाल के हमर स्टूडियो में हमर बीच बैठे हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। और संगवारी हो, आज हमन जोहार पहुना में जेन हमर कलाकार है काजल श्रीवास, ओकर मन सन बात करेन। ऐसने हमर कार्यक्रम में नवा नवा पहुना आवत रही, तो हमर जय जोहार चैनल ला लगातार देखो, सब्सक्राइब करो और मोला देवो विदा। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।